प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. माणसांनो माणुसकीला जागा, माणसात मिसळून वागा. संत ये सारू अवतार लिदे, मनक्यारो माणुसकीपणो शिकाय सारू. आज जे जगेरे माई स्वार्थेरे पाई, मतलब की दुनिया, कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पे ज्यादा भरोसा होता है. जीवन धोकेर माई छ आणि धोके माईती बचाय सारू संत अवतार लिदे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. तमेन हमेन अज्ञाने माईती बचाय सारू साधु संत ऋषी मुनी, जपी तपी वेद शास्त्र पुराण, ए तमेन हमेन शिकाय सारू, ये जीवनेन सदारे सारू अवतार ले. आणि जेर ध्याने माई बेसगो, जे ओन ज्ञान कळगो, संतेर विचार कळगे, ओन मनक्यारो धर्म कळगो. वा. आणि मनक्या सारू भजन छ. हा. आणि भजन, भाग्य कुणाला लाभेल ऐसे. वा. असो जन्म पुन्हा छेनी. छेनी बाबा. उच्च स्वर्गेमाई असो भजन छेनी. छेनी भजन. उच्च स्वर्गे हानू नुकती खायन मळेनी. हा, काला गिला काही छेनी उच्च. ई जे छ कोण आतच छ. आतच छ. याची देही हाची डोळा, हा, पहा मुक्तीचा सोहळा. वा. असो भजन फक्त याते मृत लोकुर माई छ. वा, वा, वा. आणि ई मोको, हा, धन धन करते रिया, धन सोनो देखते रिया, सोनो लाभेवाळो छेनी. छेनी. आणि साधु संत ई संधीर सोनो बणायर शिकाय. वा, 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 वा. तो प्यारे भाईयो, संधीर सोनो बणाला आणि संधीर सोनो बणाय सारू काही मोठ वात करेर काम छेनी. हा. आपले कनेर जो इंद्रिय छ, वा, फक्त इंद्रियन सदारेर छ. सदारणू लागे छे ने. घरे पर टाकी मेलला छ आपण 1000 लिटरेर, 5000, 10,000 लिटरेर टाकी. हा. कशेर? पाणीर टाकी. पाणी टाकी. आणि ओन एक लट्टा अतरा शेदर रे, लट्टा अतरा. हा, ठाल वे जावच महाराज. एक लट्टा अतरा शेदर तो पूर्ण टाकी खाली वे जावच. हा, हा. ये टाकीन कतरा शेदर छ महाराज? बाप, नऊ शेदर. नऊ ठळक ठळक छ. आणि पछ बाकी मोजे तो लट्टा अतरा छ जी. जतरा लट्टा छ ओतरा शेदर छ. शेदर छ. पण ई टाकी ठाल वच काही? जना ये जतरा नऊ शेदर छ, नऊ शेदरे माईती पाणी काढच ओर हातेम छ. हा, ओरे हातेम, कना का? आपल्या हातेती पाणी निकळेनी. ई से ओर भरोसे पर गाडी छ. हा. करतानी ये माईती आपण जो इंद्रिय छ, वा, जे आकी छ, कान छ, मुंडो छ, हा, ए आपणे सदारे सारू छ. वा, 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 वा. आणि सदरे कना? कना? मंदिर तोड, मस्जिद तोड, ये तो सिर्फ मजाक है. वा. मंदिर तोड, मस्जिद तोड, ये तो सिर्फ मजाक है, परंतु किसी का दिल मत तोड़, वो घर खास खुदा का है. वा रे वा. संत ऊ शिकायच. हा. आपणे वाणीती, हा, आपणे बोलेती, वा, वा. केरी आत्मान दुःख न लाग. न लाग, वसो बोलो. ऊ मनक्या बण जावच. वा, वा. ऊ साधु बणेनी, संत बणेनी, देव बणेनी, आपणे फक्त मनक्या बण जायच छ. आणि संत काय शिकायो? वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोए. अरे भाई वाह. औरन को शीतल करे, आप ही शीतल होए. अरे वाह. आपणे बोलेती लोकोरो पेट धाप जाव. हा, हा. मन धाप जाव. वा. अन सवार जायरे बाद लोक नाम काढच ओर. नाम काढच ओरो. काय मनक्या होतो भा. अरे वा, बढिया. देवेसरीक रे. हा, देवेसरीक. देवेसरीक वागो वन देवेसरीक कच. हा. अन काय मनक्या होतो रे, भूतेसरीक रे भडाऊ. अरे वा, वा, वा. पछ आपणेन काई नाम कमायन जायर छ आणि कसो वागन जायर छ, ई सेवा भाया भजने माई शिकायो, भजने माई या। शिकायो। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। ए बुद्धि दे गीत गायन। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। बोला, बोला। बुद्धि दे गीत गायन। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। धर्मणी नंदन भीमारो नंदन रे भीमारो नंदन। तोना पेलो वंदन, तोना प्रथम वंदन रे, प्रथम वंदन। तारे कनेती कळो भजन रे सेवा भाया। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। रचो रे मूळ पाया, रचो रे मूळ पाया, रचो रे मूळ पाया। ये भजने बलायो, बलायो आदि माया, बलायो मूळ माया, बलायो सगुणा माया। साती देवीरो कीदो गुणगान रे सेवा भाया। करू तन मन धन अर्पण रे सेवा भाया। आहो, हरि भजने रचो मूळ पाया। भजने बलाय आदि माया। वा। मूळ माया। वा, सगुणा। और सगुणा माया। वा रे वा। सगुणेम कुण देखो? कुण देखो? अबे लोक आपण देव देव करे छा, कोई देव देखे काई? कोनी। संत सेवाभाया सगुण रूपे माई देवीन साक्षात उभो कीदो। उभो कीदो। जनाती ओन सगुणा कच। वा रे वा। सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हा। हरी विन मन व्यर्थ जाय। वा रे वा। भगवानेर नामे माई ऊ ताकद छ, ऊ शक्ती छ। हा, हा। हरीच्या नावाने कोण वाया गेले? ऐसे कोणी ऐकले? सेवा भायार माई पावर र, भजने माई ताकद र। वा रे वा। भजने माई सगुणान उभो करच। हा, हा। नामदेव महाराजेर कीर्तने मू ताकद र। वा रे वा। विठ्ठल भगवानेन नचाव छु। वा रे वा। अब कुणसो भजन रेगो? कुणसो भजन रेगो? करताणी वो भजनेर आज गरज छ। हा, हा। तेरा कोटी पाप कट जाव, भजन कर एक घडी रे मारो राम। वा। आज वो भजने माईती साधू संत ऋषी मुनी छ करताणी भजन छ। छ। ई शास्त्र छ करताणी भजन छ। हा। आणि सेज जर धिंगाणो जर वेजाय। वेजाय तो। सेवा भायार भजन कतर रेवाळो छ। धर्मेर हानी वेजाय जना अवतार लिए पछू। साधु संतेर पुरावा छ, जहाँ जहाँ होती है धर्म की हानि, हा। वहाँ पर अवतार लेती है उमा भवानी। अरे वाह। करताणी जगेर माई काई करेर छ? हा, धर्म बचा। आणि कुणसो भजन बोलेर छ? आणि जगेन काई शिकायेर छ? काई या? आचो गाणू रे, मीठो गाणू रे। बेटे जेरो पेट धाप जाणो। थोडा गाणू रे, मीठो गाणो रे। समाजेरो पेट धाप। आचो गाणू रे, मीठो गाणो रे। आचो गाणू रे, मीठो गाणो रे। समाजेरो पेट धाप जाणो। आओ। आचो गाणू। थोडा गाणू। थोडा गावेरो। पण मीठो गाणू। मीठो गायरो। बेटे जेर पेट धाप जाणो। अरे वा, वा, वा। कोबल गाव छ। हा। अन कागलाई गाव छ। दोई वेन गाव छ। दोईर कलर तो एक छ। एकच छ। पण गोडी केर छ? हा, कोबलेर। कोबलेर आवाजेर गोडी छ। वा, वा, वा। ओर आवाजेर रिंगटोन भरच चार। हा, मोबाईलेम भरमेले। का भरच? ओर आवाजेम गोडी छ। गोडी, आचो आवाज छ। ओर आवाजेम रसाळ छ। वा, वा। ओर आवाजेम मिठास छ। हा। ओर किंमत वच। वा रे वा। आचो कुण गायो? कुण रे? अन आचो गायरो केन कळो? केन कळो? बंजारा समाजेरो अखिल भारतीय वा। स्वर्गीय प्रेमदास जी महाराज। प्रेमदास जी बाबा। वा रे वा। वो काई हमार आपसेम छ काई? कोनी, कोनी। हमार नाना ससरो छ काई? कोनी रे। स्वर्गेम छ। हा। अन आज बी ओर कॅसेट वाजच, कॅसेट। वा रे वा वा, कॅसेट वाजच। कॅसेट कस वाजच? हा। अन प्रेमदासजी बाबा केर सारू गायो? केर सारू, समाजे सारू। सुटी कंती। हा। तन मन धनेती। वा। तळमळेती। हा। फक्त बंजारा सारू गायो। वा रे वा। येडीती चोटी लग गायो। गायो। सासू बोडीन शिकायो। शिकायो। नात्या पोत्यान शिकायो। वा। जवानेन शिकायो। हाओ। गावण्यान शिकागो। वा। सेवा भायान कता की देख्या हम। हा, कोनी। पण सेवा भायारो विचार समाजे हुन आंग मांडो। मांडो, वा, वा। पण गायो कसो? कसो? ए प्रेमदास गाव रे, गाव वनोली वाळो। ए अंधकार माई रे, उतो किदो वजाळो। वसो गाणू रे, मीठो गाणो। आचो गाणू रे, मीठो गाणो। वा, वा, वा। मारुती महाराज, तम तरी ओर भजन सांभळे तमार परिचय माई। हा। नामदेव महाराज। पण म फक्त ओर कॅसेट सांभळो छु। वा रे वा। पण ओर एक एक विचार अनमोलेर छ। वा रे वा वा। कहने वाले कह दिए कितना बजाऊं ढोल, एक एक बोल प्रेमदास जी बाबा के पृथ्वी के मोल। अरे वा। एक एक शब्द मिळले वाटच ओर। वा, वा, वा। केर सारू गाव? केर सारू? नाडी नाडी पर गाव। हा। जीवने पर गाव। वा रे वा। लट्टा लट्टा पर गाव। हा। अन तळमळीती गाव, समाजे सारू गाव। वा रे वा, वा, वा। वन काही अवगुण बोलतो आहे कोनी? हा, बोलतो आहे। वन काही गाळी शिकेन जातो आहे कोनी? हा। पण एक शब्द अमंगळ छेनी। अरे भजन गाईल अमंगळ वाणी, हा, नरका जाणे चुके नाही। वा रे वा वा। जो कोई भजने अमंगळ वाणीती जात गातो विय, हा, वन नरकेर वाट छ। वा रे वा वा। ई सेवाभायारो भजन कच। भजन। आज प्रेमदास बाबा स्वर्गेर माई छ, पण ओर जीवन शब्द अनमोल छ। अनमोल छ। आज भी जीवंत छ। ऊच कोनी वसे कवी आज भी समाजेम छ। छनी, छनी। ए मोहनदास गाव राय गाव आंबोडेकर। ए उतो देख गाव राय गाव जीवनारो सार। ओसो गाणू रे मीठो गाणो। आचो गाणू रे मीठो गाणो रा। आओ। हमारे चालू विषय प्रिया गोपीनाथ भिया शिवाजी चव्हाण, ए डोकरी याडीरो बेटा, इंदूर सामुती मंडळीने 51 रुपया सप्रेम आवच। सेवाभाया सामकी याडीवर कर्तव्य नेस दो। मोहनदास महाराज आंबोडेकर आज भी छ। ओर भी कॅसेट आपणे आपणी एवढी परिश्रम आयो नव्हे। वा। तरी ओर कॅसेट सांभळेन मळे यूट्यूब पे प्रिया। हा। एक एक शब्द अनमोलेर छ। वा रे वा वा वा। एक शब्द वाया छेनी। छेनी। के सारू गाव छो? केर सारू, जगे सारू। वो तो जायवाळ छ अब। हा। वो तो रेवाळ छ काई? छेनी। पण आपण जायरे बाद आपणो शब्द लार जगेर उपयोगेन पड। वा रे वा, वसो गाव। वसो बोल जावा। वा, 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 वा। आपण यूट्यूब पे तमाशो सारी जनता देखरी छ। वा रे वा, ना आपण कसो बोल रे छा? आपण काई बोल रे छा? हा। मुकाबला केम र पेले? वा रे वा, कवाली रे आपणे। कवाली मुकाबला मुस्लिम समाजेम र। मुस्लिम समाजे माई। अंदूर तमाशो वो देखो कर आपण पट कोनी। हा। अब आपणो तमाशो सारी जग देख रे छा अब। जग देख रे छा। वा रे वा, कच गोरमाटीचा मुकाबला। वा रे वा। कडेर हेट बोल रे छा, हमारी बाईपोरी जवान छोरी बेटी रच। हा। अन काई काई बोलच वो तो, वो मुकाबला सांभळ्याला उंदून सांभळू कोण महाराज? उंदून सांभळू कोण? वो आपल्याला पटेनी, आपण देखाय नी। वा, वा, वा। शब्द अनमोलेर छ, हा। शब्द वे जीवेर कामी छ, वा। ओसो शब्द गावा आणि ओसे कवी समाजे माई आज भी छ। अच्छा, अच्छा। छे करंजी कवी केन कच। केन? जहाँ ना पूछे रवि, हाँ, वहाँ पहुँच गए कवि। हाँ, उसके और उसके आगे अनुभवी। अनुभवी। वाह। प्रेमदास जी बाबा अनुभवी र। हा। मोहनदास महाराज अनुभवी छ। हा। तुकाराम महाराज पांडुरंगेकर अनुभवी छ। हा। बाबूलाल महाराज खामलवाडीकर अनुभवी छ। हा। फक्त हितेर गाव छो। हितेर गाव छो। बाकीर घेन देन छेनी, पिसा दो अगर मत दो। मत दो, वा, वा, वा। केर सोबत आरेच पिसा? हा, केर। कतराक ले जारे जा हमटान। हा। काई छेनी से आतच छ। वा रे वा। अबालाज माऊली को, हो, गौ धनेर वे, ढोरू ढांडरो गोबर कामी आवच। हा, आपणो काई कामी आपणो काईच कामी आई नी। काईच कामी आई। तरी अतरा घमेंड छे शरीरेरो। अरे वा, वा, वा। पछी ये माहिती कमायर छे काई? काई? आणि कुण गावा? अरे! भारतेरी कोकिळा ए लता मंगेशकर। ये मिठो दाग गाव राय गावा जवाने सारे। ओसो गाणू रे मिठो गाणो। आचो गाणू रे मिठो गाणो रा। वा भाई वा। आओ। भारतेर कोकिळा कचोन। वा, वा। केन? लता मंगेशकर। उ तो बाईच। हा। डिग्री। बाईन डिग्री मळी भारतेर कोकिळा। कोकिळा, भारतेरो। कोकिळा सरीको आवाज छ। हा। बेन कोकिळा सरीको आवाज छ। वा। आवाजेन मालक मान लिदी। मान लिदी, वायाच कोनी। वायाच कोनी किदी बादरणी। अरे वा, वोन वोन काय वाया करतो अर्थ कोनी काही? करतो। वरकन काही पिसार कमीच। वा, वा, वा। आवाजेन मालक मान लिदी, कंठेन आवाज मालक मान लिदी। हा। आणि कंठेर किंमत कमा लिदी। वा रे वा, काय और कंठ कुण मांगो मारुती महाराज? कुण मांगो? अमेरिकारो राष्ट्राध्यक्ष मांगो। वा रे वा। तमार लता दीदी मरेवाळ छ। मरेवाळ एक दन। एक दन तो मरेवाळ छ, पण कंठ दान दो छो काई? वा रे वा। मरेर आग 24 घंटा ती मनक्यान डोळा दान देतो आवच। देतो आव दान। भेजो दान देतो आवच। हा। ये प्रत्येक अवयव, किडनी दान देतो आवच। वा रे वा। फेफरो दान देतो आवच। हा, वाल दान देतो आवच। हा। से दान देतो आवच। कंठ दान देतो आवच। वा रे वा वा। ई मागो अमेरिका राष्ट्रीय अध्यक्ष। वा रे वा। लेटर दे मेलो भारतीय पंतप्रधानेन। हा। पंडित जवाहरलाल नेरून। नेरून। लता दीदी मरेवाळ छ, हा। पण येर किंमत दाचा केला हम। वा रे वा। अन किंमत काई नानकीच दिने काई? काई दिने काई? नानकीच के काई? काई के? तमार भारतीय जतरा कर्जा विय, ओतरा कर्जा पूरो नील। वा रे वा। लहान किंमत वेगी मारुती महाराज कंठेर। वा रे वा। लता दीदी कंठेर किंमत कर लिदी। कर लिदी। पण तरी वो वेचो काई? हा। भारतीय पंतप्रधान वेच देर नी। हा, कोनी वेचो। हमार वतन अमेरिकान कोनी जायदा। कोनी जायदा। हमारो कंठ अमेरिका वाळेन कोनी फायदो लेदा। कोण केर सारू गाई रे? अन ऊ लता दीदी गाई केर सारू? केर सारू? ऐ मेरे वतन के लोगों, वाह। जरा आँख में भर लो पानी। ए भैया। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। अरे वाह। के सारू गाव? हा। भारतेर नौजवान। जवाने सारू। जय किसाने सारू। जय जवान, जय किसान। और जय किसान। वाह। वो सारू गाव। हा। की जवान बाउंड्री पर लड़रेच। हो, आपण सुकेती भजन बोलरे। आपण सुकेती भजन सांभळरेचा। हा। ओतून रातभर नींद छेनी। छेनी। ओतून सण छेनी। छेनी। त्योहार छेनी। हा, हा। होळी छेनी, दिवाळी छेनी। छेनी। छोरार आज वाया वे देनी। हा। वो छोरान सवार वठाले जावचो। वठाले जावचो रे। ओर वाया फाया काई घेन देन छेनी। छेनी भिया। अन ऊ जवान केर सारू लड़च? केर सारू? मारे भारत मातान धक्को लाग। धक्को न लाग करतानी। ए भारतेन धक्को लाग, वाह। ऊ जवान बाउंड्री पर लड़च। अरे वाह। आणि ओरे सारू लता दीदी गावच। हा। अवडा ये इतिहासेम ताकद छ। वा रे वाह। आवाजेर माई ताकद छ। हा। आणि ऊ आवाज लता दीदी सुपरस्टार। हा। ऊ एक कलावंत र। हा। सुपरस्टार ओर माई ऊ कला र। हा, पण दुसर कुणस पण रे? दुसरं एक बाई गाई। कुणस गाई रे? एक भिकारी भीक मागत असताना गाई। वा रे वा, वा। रेल्वे स्टेशने पर या। हा। 1 रुपया, 2 रुपया मांग आणि रेल्वे स्टेशने पर गाव। अरे वा, कुणस रे? ए रानू मंडल पेटे सारू गाव। वो हीरो लोकुन वरी आवगी किवो। वसो गाणू रे मिठो। आजो गाणू रे। ओ! हमारे चालू प्रिया हरिभक्त परायण हमारो कनेती प्रेम देवाळ हमार नामदेवजी महाराज, इंदुर सामुती मंडळीने 51 रुपया सर्व सेवा भाया सामकी कर्तव्य नेसद। एक रानू मंडल नामेर कोरी। वाह। भीक मांगताना गाई। हा। बाटी मांगताना, 1 रुपया, 2 रुपया मांगताना गाव। हेलो। कत गाव? रेल्वे स्टेशने पर गाव। रेल्वे स्टेशने पर। रेल्वे स्टेशने पर गाव। हा। मीडिया वाळा आवाज, अभी छोरा यूट्यूब कसो करो, यूट्यूब कर लिदे। सांभळ लिदे। ओर आवाज कॅच कर लिदे। वाह। ओर आवाजेन हीरो लोक उठा लिदे। उठा लिदे महाराज। आज ऊ जेन रानू मंडल जे भीक मांगेवाळ कोरी, हा। आज सुपरस्टार बनगी। वा रे वा। लोक मारुती भियावर बंगला देखे जा रेस। वा रे वा। मनक्यार कला कत पुचायनी। कत? जन तुकोबाराय गायो, अरे, एक तरी अंगी असू दे कला। हा। एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर फुका जन्म वाया गेला। वा रे वा, भगवानेर नामेर मा एक तरी आनंद रे। नाहीतर तुका म्हणे हेला, अन पाणी वाहू वाहू मेला। मेला। जसा आला तसाच गेला। तसाच गेला। जे आयच वसो तो जायवाळ छा। पछी मनक्यारो जन्म मळो छ, हा। येन कत तरी कामी लगावा। कामी लगावा, कामी। आणि येन आपण कामी लगाते भिया, हा। तो पुन्हा जन्म छेनी भडा। वा रे वा। ई असो मोको छेनी। छेनी रे। आज घडी छेनी, असो भजन छेनी, छेनी भिया। असो पुरावा छेनी। छेनी। दोस्त मित्र पुन्हा कत छ? छेनी, छेनी। आणि आब जको आपण सगळे भाई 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 झगडा। वा रे वा वा। दोस्त मित्र स्वार्थे सारू झगडा। हा। जटाळी दरोळी धुरा सारू झगडा। वा रे वा। केर सारू कररेचा? हा, हा। अन झगडन काई ले जावा छा? काई ले जावा? संत ओर सारू जतायच। अरे पुन्हा पुन्हा छेनी, ये जन्मेम आयचा, अब आचो बोला। अरे वा, आचो कर। मिठो बोला। हा। अन मिठो बोलेवाळेर फायदो वच। वच, वच, वच। देखो नी तम। काई? मिठो कुण बोलच? कुण रे? अतरा शांत बोलच। कुण? वकील बोलच, वकील। वकील। वकील कन जाव तम। हा। हळू बोलच। हा। कशा बद्दल भानगड छ? वा। धुरा बद्दल, हा। भावकी बद्दल, हा। घरे जागे बद्दल। आरामेती। अन निस्ता बारकी सल्ला दचू। हा, हा। 500 रुपया काढ फी। काढ फी 500 रुपया। आपण वात आपल्याला पुचन 500 रुपया फी। 500 रुपयालाच। डॉक्टर कन जाव तम। हा। हळू बोलच। हळू। कुठं कुठं दुखते? हा। काय काय दुखते? अरे वा वा। कसं कसं दुखते? हा, हा। आपण मात आपल्याला पूछच। पूछलच। थंड बोलच। हा। मिठो बोलच। हात लगाय। हात लगायेर 500 रुपया फी। अरे वा। देख, थोडा बोलच, मिठो बोलच, हळू बोलच, अन 500 रुपया फी। अरे वा। अन हम महाराज लोक सारा तलडावणी तम। हा, 10 रुपया। तरी मारुती महाराज छेनी किंमत हमार। काय आगे जाऊन पापी आहे काहीतरी। अरे वा वा वा। लोक कमी बोलच, थोडा बोलच, शांत बोलच आणि ज्यादा कमावच। हा, हा। ई अक्कल अकलेती कमावच। हा। ई अक्कल केरकन छ तमेन कुमाजी? अरे वा। कर्मचारी बाईकन। असो काही? कर्मचारी बाई, मालक काही ड्युटीन चलो गो। हा। मालकेन फोन लगावचो। झोके। वो तो अतरा झोकेती बोलच। हा। हॅलो। हॅलो। घर कनासी आवचो तम? वा रे वा। अतरा मिठो बोलचो। हा। हॅलो। हा। घर कनासी आवचो तम? हा। अतरा मिठो बोले पर, हा, उ पट्या खायन लावच काही कम। वा रे वा। बोलेर आयडिया वोरकन छेनी। हॅलो, घर कनासिक आवचो तम, उ पट्या खायन लायनी कम, बाई खाखान वेऊ करच बंबेर बम। वा रे वा। ई कर्मचारी बाईर आयडिया छ। हा, आयडिया। मिठो बोलन आचो खायरो। हा, तार बाई कशेक बोलच? आपणी बाई काही महाराज आचो बोलच काय? आपण महाराज के लागो बाई कु बोलणू, हा, कसो बोलणू? हमारी बाई काही शेजार बोलच काय? कसे बोलच? आबा आप तरी थडी थडी तारी कमी आरीच महाराज। हा। जन काही नवरात आवच, दुर्गा देवी आवच, आपणो गणपती आवच, महाराज लोक एक दनी घर रेनी। घर रेनी। जन महाराजेर माजणी काही अतरा थंड बोलच काय? ए, महाराजणी क्यों हाकार? अतरा बोलच फोने, हॅलो। हो। कतेसिक तलडारो छी तू? वा रे वा। तू म्हणजे कोण? कुत्रा। कुत्रा। हा। कतेसिक तलडारो छी तू, अन म कतरी वाट देखरी छू। अरे वा, कतरी। उ कतरा नी, एवढी कतरी। देखो। वेगो हमारो मिठो बोलणो। मिठेर माई ताकत छ, हा, ये सारू जिभेन सदारा। वा रे वा। येन आपण मुंडो केरे छा, मुंडो। हा। अरे ई मुंडो छ काई? हा। ई मुंडो छेनी मारुती महाराज, अमृतेर कुंडो छ। अच्छा। ये जे मुंडो केरे छा हम, ई अमृतेर कुंडो छ, येर माईती अमृत बरसच। वा रे वा, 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 वा। शब्द है शस्त्र है, शब्दन को नहीं हाथ पाँव। हा। एक शब्द से अमृत बरसे, एक करे घाव। वा रे वा। तलवारेर घाव मिटच मंडळी, हा, पण येरो शब्देरो घाव मिटेनी। मिटेनी। करतानी सोच संभाळन बोला, हा, आचो बोला, मिठो बोला, आणि पुन्हा पुन्हा जिंदगी छेनी। ए जगे माई आये छा, हा, काहीतरी लार करतानी जावा, आणि मोको पुन्हा लाभेनी, पुन्हा लाभेनी। जगेर हिते सारू बोले, जे जगे सारू बोले, ओ मरेर बाद अमर बणगे। अंबर आबेल गुना। मरेर बाद अमर बणगे, हा। वसो तमार समाजेर माई। वा। जन जे असो एक हीरा वेन चलो गो। हो। ऊ केन गो वसंतरावजी नाईक को। हा। अरे जो खुद के लिए जीता है वो जीता नहीं। हा। जो खुद के लिए जीता है जीता नहीं, हाँ। जो दूसरों के लिए मरता है वो कभीच मरता नहीं। वा रे वा। नाईक साहेब दुसरे सारू फाशीरो आश्वासन लिदो। 72 दुष्काळेर माई बाटी खायेन मळेनी। फाशीरो आश्वासन दिनो मारे भारतेन। हा। सुजलाम सुफलाम न बनायू। वा। माझ्या भारताला अन्नधान्याने, हा, अन्नधान्यती स्वयंपूर्ण न करियूं के लागो, तो संसद भवने समोर फाशी खायूं। वा रे वा, वसु फाशी। आबेर नेता एखादी भाषणेम सांभळे तम। नेता बोले की भारते सारू, देशे सारू, समाज सारू फाशी खावचा। हा। आसो हीरा हमेन पुन्हा लाभेनी, पुन्हा लाभेनी। आसो जलमोरा हुन किरो वाहो घवाघ। राजधानी बार मागो। आसो जलमो बंजारारो वाघ। ओ दियली बार मागो। आसो जलमो बंजारारो वाघ। आसो जलमो गोरूरो हमारो वाघ। ओ, आसो जलमो बंजारारो वाघ। हा, दिल्ली माई रमगो फाग। राजधानीम रमो फाग। वा रे वा। फाग म्हणजे आगे छिचारून कळ कोनी। कळ कोनी। होळी दुसरे दन गोरमाटी रमते त्याच्या कोणी फाग। हा, फाग। आणि ऊ फाग कत रमो? मंत्रालयेर माई। अरे जन एकलो गोरमाटीरो बच्चा। हा। अन आवडा मोठो राजगादी हलायो। हलायो, हलायो। केर ताकत छ? हा, केरी छे। आब तो दी तीन पक्षेर एक वेताळी तीन भाई ते जान चेटी चेटी वेजा। जेर जकोच धोरे। जेर जको धोते हिंडरेच। हा। पण कवडा मातेती काम लिदो। लिदो। काई वरकन स्वाभिमान र। वा रे वा। समाजेरो स्वाभिमान र, हा। पण अभिमानी जीवन कोनी जगो। कोनी जगो। नाईक साहेब, हा। अभिमान जिंदगीम किदो कोनी। कोनी रे। वोन कोई भारतेर ये महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री छ कळन हनु दिखावो कोनी। अरे वा वा। का दिखावो कोनी? हा। ओर मोबाईल न दकाव। वा। खिसेन पेन न दकाव। हा, हा। ओर डेरिंग न दकाव। हा, हा। ओर कपडा न हनु स्वच्छ दकाव। वा, वा। रेणी साधा सुधा। वा। राहणीमान साधा सुधा। विचार। पण विचार सबसे ज्यादा। ज्यादा, ऊंचे। ऊंचे विचारे जीवन जगो। हा। असे विचारे कोनी जीवन जगो। कोनी। पण एक दन जको स्वतःरो छोरा केन लगो वोन। काई? दी बेटा र वोन। हा। मोटे नाम अविनाश, हा। अन नानक्या नाम निरंजन। निरंजन। निरंजन केन लगो, बाबा, हा। हे सर्व मंत्री संत्री म्हणे पुई, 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 पुई वाजवत जातात म्हणे, तुम्ही का वाजवत नाही म्हणे? तुम्ही का वाजवत? गाडी उचेर सायरन मारती महाराज। हा। उचेती गाडी, मंत्री गाडी सायरन रच। अरे वा। से मंत्री लोक आपले घरे आंगे, आपले रूमे हुंडे आंगे, पुई, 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 पुई वजात जावच के लागो। जावच। बाबा, तू का वजायस नी? हा। बेटा, ये वजायम काई मोटपण छ? काई मोटपण छ? ये वजायम मार मोटपण छेनी। मार मोटपण छ मार भारतेरो काम कु करू। अरे वा। काम करे मोटपण छ के लागो। अरे वा। वजायम काई मोटपण छ? छेनी। पण छोरा एक दिन हटच पकड लिदो। हा। बाबा, कुई कर कला, पण एकणा गाडीम बसार, हा। मार सारू तरी एकणा वजा। वजा, वजा, वजा। तो नाईक साहेब ओरे जिंदगी माई नानक्या छोरान लाडे बाळ हट छावू। हा। जिंदगीम एक दन वोन बसारताणी फक्त एक दन सायरन वजायो। अरे वा। अन आवडा मोठो मुख्यमंत्री, हा। ए देशेर आश्वासन काय लिदो? काय लिदो? 72 दुष्काळ पडो, वा। तन आश्वासन दिनो, हा। माझा भारत देश अन्नधान्याने सुकान बळवी सुकाळ बनवेन। ए परदेसा गोतो राय हरी बियानो लायो। ये गोरगरीबेन सेना बाटी पा लगायो। शेरी मिठा नाको पेटेरी आओ आगे, आगे। राजा दोनी मारा मागो भागारा। आसो जलमो बंजारारो आओ आगे। आगे। बोला, बोला। दोनी मारा मागो भागारा। हो। बोले तैसा चाले, त्याचे वंदावे पाऊले। वा। जो काम बोलो, ऊ काम करन बतावो। करन बतावो महाराज। परदेशी जान बियानो लायो, हा। पुरे देशेन सुकाळ करनाको। करनाको सुकाळ। अन जनवण डिग्री मळी। वा, कुणा डिग्री? कोण डिग्री मळी? कुणा? हरित क्रांतीचे प्रिय जनक। वा रे वा। अभी तमार परभणी छे नी मराठवाडा। हा, परभणी। परभणी जन नाम काई रे? काई रे? मराठवाडा कृषी विद्यापीठ। हा। पण वो बाजरेर कामकाज देखताणी हा। वसंतरावजी नाईक कृषी विद्यापीठ। वा रे वा। जाहीर बात। हा। ई काम मळच। हा। ई वो नाईक साहेबेरो मातो रो मातो। अरे वा वा। अन वतच कोनी थामो। हा। अब ये गोरमाटीन खाणो उणो पुरा दुख लागो ढेर। वा। पण गोरमाटी कन खेतारी कत छ? कत छ? कत छ खेतारी? हा। ए गोरूरे सारू राय काढो कुळेरो कायदो। ए बंजारा समाजेन मळा दिनो फायदो। मारे गोरूना बसारो हे खेजाओ आग। राज दोनी मारा मागो भागारा। आसो जलमो बंजारारो आओ आग। भागा। ओ देली मारा मागो भागारा। हो। कुळेर कायदो, वाईल त्याची शेती अन राहील त्याचं घर। घर। जागेर जात नंबरार नंबराज। वा। अन गोरमाटीन को बेटा, काळे वावरेम सस्या बेटो तो ठोकरेती मारलो, ठोकरेती या। मारलो। काई काई गोरमाटी ठीकच येड रमेन जगर गे। जगर गे येड रमेन। उंदीर वात कळी कोनी, पडदे माईन बोलावू। कोनीच कोनी। काळे काळे नंबरा चकला हक्कलो ई चान्सच। अन असो मोको पुन्हा मळेनी, पुन्हा। मळेनी। गोरमाटी मंत्रालयेम भेटेन जाओ। हा। मंत्रालयेम भेटेन जाओ जन गोरमाटीम बोलावू। हा। उंदीन काई वाटा, ये वात काई इंदिन कळेनी। कळेनी। गोरमाटीम बेटाव। काई चको आला फटाफट तमारो काम कर दूचू। अरे वा। काईतरी लकन लाव। हा। अन म सही मार दूं, तमारो काम सक्सेस वेगो। वेगो। अब गोरमाटी कशेर नाम देवा लकन पकडो। हा, काई काई तम कला उ लकन लाव म्हणजे धोळेर काळो करन लाव। म्हणजे काईतरी लकन लाव। हा। काई काई दादान कळोच कोनी, धोळेर काळो म्हणजे गाडी वगन चोपडले गेो। अरे वा, वंदेरे काम वेगो। अब लकड़ो छे तो काई लकवो। हा। धोळेर काळो करन लाव, वगन चोपडला तरी वो पै सही मार दिनो बहादर। अरे वा। ओर हाती लकना कन येदुर काम सक्सेस। हा। नंबरार नंबरार जागेर जत बसार नाको। अरे वा, वा। यो नायकेर मातोच। वा, वा, वा। आजी कहू पडदे माईन क बेटा, गंगा वेवरीच, गंगा वेवरीच हात धोलो। ये काई जावं ग आपले गंगा, ई गंगाखेडेर गंगाम चालन हांगोळी कररे। बुडी मार मारन पोरे। अरु नाईक साहेब पडदे माईन बोलो, तमारो हित करलो। वो वात हमें सादी कोनी। अन आज भी मराठवाडा बकम सादा। मराठवाडा माई जे गोरमाटी हुशार रे हमार, वो फायदो कर लिदे। कई कई संस्था छ, मेडिकल कॉलेज छ, टेक्निकल कॉलेज छ, नंबरा नंबरा खेतारी छ, अन नाईक साहेबेर पुण्याई पर्या। आज मार भारतेरो गोरमाटी एक क्षेत्रेम छेनी करन छेनी। छेनी। गोरमाटीरो बच्चा आज IPS, PSI छ, क्लास 1 छ, पायलट छ, गोरमाटी छोरी एक पायलट छ। पायलट छ, वा, वा। गोरमाटी छोरी एक पायलट छ, विमान चलावछ। केर पुण्याई छ? ओर पुण्याई। वो बहादरेर पुण्याई छ। वो कायदो तो गोरमाटी शिकन बण जाय के लागो। ई कायदो गोरमाटी शिकन बण जाय, पण एक स्पेशल कायदो काढो। लोकशाही विकेंद्रीकरण। लोकशाही विकेंद्रीकरण म्हणजे काई? काई? तमार जिल्हा कुणसो छ? बीड जिल्हा। बीड जिल्हारो जवडाई गाम तांड क्षेत्र गेम खेडा पाडा छ, येरो काम फक्त एकलो कोर संभाळतो तो? कलेक्टर। ओर नाम कलेक्टर। अरे वा। जना सरपंच छेनी, उपसरपंच छेनी। काई छेनी। सभापती छेनी, उपसभापती छेनी। छेनी। जिल्हा अध्यक्ष छेनी, कोई छेनी। उपाध्यक्ष छेनी। एवढा मोठे बीड जिल्हारो कार्यक्रम एकलो कोर संभाळतो तो, ओ माई कायदो दिनो। कुणसो? नाईक लोकशाही विकेंद्रीकरण। अरे वा। लढन कायदो पाडो। गामेर माई सरपंच उपसरपंच चावछ। चावछ। तालुकाम सभापती उपसभापती चावछ। अन जिल्हा माई जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष चावछ। अरे वा। ई कायदो केरो छ? ई नाईक साहेबेर बाटी छ। अरे वा। ई नाईक साहेब कायदो लोकशाही विकेंद्रीकरण किदो। ओ नाईक ओ समिती नाम दिनो। नाईक साहेब लोकशाही विकेंद्रीकरण समिती। अरे वा। लोकशाही टकडा टकडा किदो। टकडा टकडा। लोकशाही टकडा टकडा किदो। करतानी आज आपण सरपंचेरो काम सरपंच गामेरो कर सकच। कर सकच। उ बीडेरो कोर आतान कना देखिये? हा, हा। देख सकच काई? कोनी। ओ सारू मातेती काम जागेर जात सरपंच, जागेर जात सभापती, जिल्हारो काम जिल्हा अध्यक्ष। अरे वा। अन कलेक्टर तार तू जिल्हा संभाळो करावं। अरे वा, वा। शेर टकडा टकडा काढत दिनो आणि ये भारतेन न्याय मळान दिनो। अरे वा। ओर नाम छ लोकशाही। लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही। अरे वा। यो लोकशाहीरो अर्थ कळो। ओरे माई टकडा पडवाची डॉक्टर बाबासाहेबेर पुण्याई। प्रत्येक जातेन चान्स मळी जाय। अरे वा। पूछ आंधळा रेद, आदिवासी रेद, वडर रेद, उ गोरमाटी रेद, धनगर रेद, कोई रेद, जेरो रोस्टर पड़े वन जागा मळिय। रोस्टर पाडो। अन रोस्टर पडो। पडो तो पडो, एक दिन हमार गामे माई वात काय वेगी नामदेव महाराज? अंगुठा बादर सरपंच बणगो। बणगो, बणगो, वा, वा। अंगुठा बादर नंबर लागगो। आ वन कशारो ज्ञान फ्यान छ? अंगुठा बादर नंबर लागगो। अन 26 जानेवारी कार्यक्रम शाळे पर आयो। आयो। हेडमास्तर शिष्यान को, जा सरपंचाला निरोप द्या म्हणे. जना काही मोबाईल छेनी। काही छेनी। सरपंचाला निरोप द्या म्हणे, उद्या झेंडावंदन आहे, तुम्हाला शाळेवर यावं लागते. यावं लागते. सरपंच घरे सरपंचणी केना गो। सरपंचणी, मन शाळेत जायचं, मार कपडा मपडा धो नाक लागो। वा रे वा। वर सरपंचणी तो घणोच हुशार। वा रे वा। वर नेरून, धोतीन, शेलान, टोपीन, यम एक निळी बाटल ठला दिनी। एक पूर्ण निळी बाटल। नीळ बाटल नाके कपडा धोळे सब कपडा कसेक दिखाय। वा रे वा, जय भीम। येन बुद्धम शरणमच करना की। वा, वा, वा। सरपंच शेला फडकातो शाळे। शाळे पर। छचार वन देखून उभे रेगे। जय हिंद। जय हिंद। सरपंच साहेब स्वागत किदे। पण येन मालम छेनी बा उभे रेगे, खाली बसा केवं लागच। वा रे वा, वा, वा। हेडमास्तर आयो। सरपंच साहेब, या पोऱ्याले सांगा म्हणे खाली बसा. वा रे वा, मस्त मातेम वात बेटी। म्हणजे येर वातेम वात बेटी बा उभे रेगे खाली बसा केणू लागच। वा रे वा, वा। झेंडा वंदन कार्यक्रम आटपगो। अन सरपंच घर आवगो। आवगो। घर आवगो, दुसरे दन खेतारीम जाग लीन चलोगो। अरे वा। दुसरे दन कनेशी वावर गावकरी खेतारीम जाग लीन चलोगो। चलोगो। अन परबाती परबाती रोडेती घर आरो। चलो आरो। पाच सात एक बाई बापडी संडासेन बेटी वेरी। बाई बापडी संडासेन बेटी वेरी। आब बाईरो धर्म छ मनक्या की उभी जावच। उभी जावच। परती सरपंच चलो आगन बाई जणी उभरगी। पण सरपंचेर कॅसेट फरी 15 ऑगस्ट दन। झेंडा वंदनेर दनेर। अरे वा। हेडमास्तर कोतो कला उभे रेगे जन खाली बसा केवं लागच। ई परती केतो चलो आव, बायांनो, खाली बसा। खाली बसा। बायांनो, खाली बसा। चेपलेर मार लिदी। येन कळच काई लोकशाही? जेन लोकरो हित कळच, ओर नाम छ लोकशाही। अन आजेर नेतारो घोटाळा तम देखरेचो। आजेर नेतारो घोटाळा, चारा घोटाळा, युरिया घोटाळा, चमरी घोटाळा, काई काई संडास घोटाळा, सारी घोटाळाच घोटाळा। पण नाईक साहेबेर काम काई र? ए 11 साल चाली रे मारे नाईकेरी गाडी। ए 11 वरस रे गाडी कोनी बंद पडी। कलंक लागो कोनी डाग डाग। आसो जलमो बंजारारो वाग। ओ! 11 वर्ष राज्य कीदो, पण 11 वर्षेर यादी धुंडे। एक बी घोटाळा। वो यादी एकही घोटाळा छेनी भडा। अरे वा। अमोन काई घोटाळा करतो छेनी काई? करतो तो कोनी, आबेर देखो। छेनी कलंक लागो कोनी डाग। अरे वा। असो जलमो बंजारारो वाग। यादीर माई घोटाळा छेनी। छेनी। असो स्वच्छ काम करताणी, राजनीतीर गादी चलाताणी, हा। आणि संस्कार याडी आणि बापे कनती लेताणी। अरे वा। बापेरो सपनो रे बेटा। पहिले वकीली कीदो। हा। वकीली छोड दिनो। हा। वकीली मन पुरेवाळो छेनी। मार समाजेर सेवावाळो छेनी। राजनीती म उतरो। पण फुलसिंग नायक जतावे बेटा। राजनीती माई ओर नाम छ कला लोकशाही। वा, वा। राजनीती, नीतीती काम करतो विस तो राजनीती म उतर कलावो। अरे वा। बापेर शब्देन पाळताणी राजनीती माई एक घोटाळा कोनी कीदो। हा। ए देशे माई ओर नामेर कलंक कोनी लागे दिनो। कोनी लागो। अन आज भी नाईक साहेब जायरे बाद। वा। नाईक साहेब जायरे बाद, हा। नाईक साहेबेर किंमत मळस। अरे वा। आणि ऊ नाईक साहेब परदेशेर दौरान गो, हा। परदेशेर दौरान गो, हा। जन आपण जसो कसो लता दीदीरो कंठ मांगे ते, अरे वा। जो नाईक साहेबेर भेजो मांगे भेजो। अरे वा, भेजो मांगे ते भेजो। अमेरिका वाळ। वा। अमेरिका वाळ आपणे भारतीय वात घणीच पट। हा। लता दीदीरो कंठ मांगे आणि नाईक साहेबेर भेजो मांगे। अरे वा। असो हुशार नेता। हा। असो हुशार। महान पंडित नेता। आणि ई भेजो जर आजी अमेरिका माई आव जाय, तो अमेरिका आवजी कतरा आंग जाय। आंग जाय। वने बी पंडित जवाहरलाल नेहरू वने बी रिजेक्ट मार दिनो। अरे वा, वा। दिनो कोनी। कोनी दिनो। ये देशेरी वात रच, हा। ये हितेरी वात रच, हा। आणि हितेरी वात टिकाय सारूच समाज छ। अरे वा, वा। आणि जतेलक समाज एकोबाती टिकेनी, हा। वतेलक समाजेर प्रगती वेनी। वेनी महाराज। समाजेर माई हमारो काशीनाथ नायक लढो। हा। काशीनाथ नायक लढो, के सारू लढो? कि मार गोर समाज एक वे जावो भा। एक वे जाई जावो। अरे एक वे जावो, पण एक वे कना? कना? भावकीरो पटरो कोनी, कोनी। शेजारीर पटरो कोनी। कोनी रे। आणि आवडा मोटो समाज एक वेणो म्हणजे काई जोक छ काई? हा, छेनी, छेनी जोक। करताणी प्यारे भाईयो, हा। ए जिंदगी मा आताणी, हा। ई पुन्हा पुन्हा जिंदगी छेनी। हा, छेनी। प्रत्येक समाज जागो, हा। प्रत्येक समाज जागो, प्रत्येक हितेरी वाट ले लाग, हा। प्रत्येक हकेर जागा ले लाग। वा। अब काल परम जरांगे पटल्या उठो, हा। मराठा आरक्षण मांगेन लगो। मांगेन लगो। आणि हमार गोरमाटी हकेरी जागा छ। जागा छ हकेरी। तेलंगणा वेगळे छ, हा। कर्नाटक वेगळे छ, गुजरात वेगळे छ, पंजाबी वेगळे छ, हा। आणि महाराष्ट्र माई वेगळे छ। वेगळे छ, वेगळे छ। भाई भाई अलग अलग जाते मेट दिने, हा। भेने भेने अलग अलग आपण कास्ट निकळेन लगी, निकळेन लगी। जन वोसारू अब ई लढाई छ अब। अरे वा वा। गोरमाटीचे आरक्षण जे लढाई मांग रहे छ हम, हा। ई हमार हक्केर लढाई छ। हा। हम तो जायवाळ, वा वा। आपण तो अब जायवाळ, पण आपण लार बाप जे पोती पोत छ, हा। लारेर पिढी छ, हो। वो पिढीन ऊ जागा मळ जायची चाय, वो सारू हक्के सारू समाज आज लढरो छ। अनु मळे शिवाय रेनी, सेवा भायारो सपनो, सेवा भायारो वा। सपनो छ। एक वेताणी गोर कना लढिया, कना लढिये। बंजारारो झेंडा फडफडिया। एक वेताणी गोर कना लढिये। कना लढिये। दिल्ली माय झेंडा फडफडिया। एक वेताणी गोर कना लढियो। हा। दिल्ली माई झेंडा फडफडियो। अरे वा। ई काई आपणो भजन छेनी। छेनी। सेवा भायार मुंडे माईर शब्द छ। अरे वा, कुणसो? काई को? काई को? गोरूरो गोरवट राज लाऊं। वा। मुयो मलक सरजीत बणाऊं। हा। मार गोरून केसुला नाही मोराऊं। अरे वा। बाबालालेर शब्द खोटे वेनी। वेनी, एकदम। जन याडीन भक्ती करणा मांगो तो, हा। तार तो पहिले भक्ती करूच नी कला। हा। अन भक्ती करूचू, हा। मार जिभे बेसन रेवण लागिय। वा। अन मुंडे माईरो शब्द छुटगो। हा, उ खरो वेई चाय। उ खरो वेई चाय। वा रे वा। हाते माईरो भाटा होटो फरेनी, अरे। जो मार शब्द न फरी चाय। हा। ई पहिले वन मांगणी मांगो। हाव। अनि सेवा भायारो बोल छ, गोरूरो गोरवट राज लाऊं, हा। मुयो मलक सरजीत बणाऊं, सरजीत। बणाऊं। एक वेताणी गोर कना लढिये। कना लढिये। दिल्ली माय झेंडा फडफडिया। एक वेताणी गोर कना लढिये, कना। लढिये। बंजारारो झेंडा फडफडिया। सेवा भाया कियो तो राय लायू गोरूरो। खातीरी धुदी घना झडिया। एक वेताळी गोर घना लडिये। दिल्ली माई झेंडा फडा फडिया। ओ! सेवा भाया को, ऊ राज तमारो मळच। वा। तमार वतनेर जागा मळच। मळच। हक्केर जागा मळच। हा। पण मांगिया जना। मांग्या जना। छोरा रोय स्वाई याडी परावच काई? परायनी, बाटी देनी। बाटी देनी, फुकट मळेनी। हा। ई सेवा भायार हक्केर वात छ। अन प्रत्येक गोरमाटीर आज नौजवानेम ऊ शक्ती छ। वा रे वा। गोरमाटीम ऊ ताकद छ। हा। अन आपण कदा पेले हमार सुरवीर बंजारा र। हा। रणवीर र। र। लकीशा र। हा। पेले गोरमाटी, हा, हा। अरे लढाऊ आर। लढाऊ आर। पछ ऊ लोई कत चलो गो? कत चलो गो? ऊ लोई का छेनी आब? हा। वो जन दूध पीदे। वा। गावडीर दूध। हो। भेसीर दूध। हा। गोरमाटी कन 900 900 खंडी गावडी। वा रे वा। ढोर ढांडो। आब एक छे। आब एक एक पुछडी घरांग दिकारी कोनी। दिकारी कोनी। दूध आकीती मळरो कोनी। हा। अन दूधेर किंमत कळरी कोनी। कळरी कोनी। आ वो दूध गमागो। हा। आ मोवडी दूध आवगो। वा रे वा, मोवडीर दूध छ बा। काई छिजार बुद्धी चालिय। काई चाले वा। काई छिजार जवानपणीय। हा। अन काई सेवा भाया सपनो साकार विय। जमे? कोनी, कोनी। पण आज भी ओरिजिनल जे बाल बच्चा खानदानी छ, हा। जो आज तयारी कररे छ, हा। जे बेटी बेटा, हा। आज तयारी कररे छ, अरे वा। आज वो मिलिटरी माई छ, अच्छा, अच्छा। कोई IPS छ, हा। कोई पहलवान छ, कोई बुद्धिवान छ। हा। म तमेन लार भी कार्यक्रम आयोजन कोई हूँ कि हमार पुसद तालुका माई एक दुधागिरी तांडा छ। वा। नानक्यासो तांडो छ। नानक्यासो। नानक्यासो तांडा छ, गरीबेर छोरी छ। वा। गरीबेर छोरी। छोरी छ। हा। महाराष्ट्र चॅम्पियन छ। वा रे वा। कुस्तीर माई। हा। अन काई घर काई गावडी छेनी, काई छेनी, काई भेसी छेनी, बापे कन काई शेती छेनी, हा, हा। बाप रोज मोल दूध लावस। हा, हा। दूध मोल लावच न छोरीन परावस। वा रे वा। ऊ छोरी महाराष्ट्र चॅम्पियन छ। वा रे वा, एक नंबरे पर। पछ कुण कच बेटी नाम कमाई, जन हमारा मारुती महाराज केरो तो। हा। बेटाच नाम कमावच काई? वा रे वा, बेटी। बेटी भी नाम कमावच। हा। बेटी भी नाम कमावच, आज छोरी महाराष्ट्र चॅम्पियन छ। हा। कुस्तीरे माई। हा। बेटी का नाम कमाईनी? कमावच। आणि एक वात खरंच को मारुती महाराज पटगी मन। हा। बेटा वाळो दुखी छु। हा, छ दुखी। आणि दुखी तो दुखी, मग आगे मेरे पापी छु। जेर घर बेटी छ। को भा, को। कोनी, वात खरंच छु, कोनी। हा। आपण टोपीवाळा बेटा सगळं करूच ना। को, को, को। चारी बेटा छो न। को। आव वाटच म्हणा, रिचान कत जाऊ बा। अविला छेनी। जेर घर बेटा छ। आपणे हातेर छ काय महाराज? आपणे हातेर छ काय? वो आपणे हातेर छ, वात खरं छ। पण काईतरी लारेर जन्मेरो। मा डोकरा का छोरी वे तो छोरी वो चार छोरा वेगे। बस काई करू मौजी? छोरी वाट देखो, देखो, एकला रे चार छ, चार छ। छोरी वेणो, वोई भी भाग्य छ। आपणे हातेर छेनी। पण वो छोरी वेणो भाग्य छ। हा। छोरी काई के, छोरी बदलेम काई बोले हो? काई बोले? छोरी काई बा, हा। मुलगापेक्षा मुलगी बरी। हा, प्रकाश देते प्रकाश देते दोन्ही घरी। अरे वा। आरू भाग्यवान छ छोरी। अन छोरी खरो लक्ष्मी छ। हा। खरो भाग्यवान छ। हा। अरे वरे शिवाय घर साजरो देखायनी। वा रे वा। अन बेटा सारू आप सेनच अनुभव आवगे, केरस काम छेनी। काई छेनी। कतराई बेटा बेटा केरा, कतराई कमाय। हा। ऊ बेटा काई कच? काई कच? तम हमार सारू काई किदे कच? काई किदे कच बाबू, काई? अतरा बोलो करन भी। हा। तम हमार सारू काई किदे? हा। अब काई किदे तो काई होना? हा। के तू आईनी? के तू आईनी? ई वात आता फसरी छ। हो। करतानी छोरी इस्टेट मांगेनी। वा रे वा। अर छोरी धन दौलत मांगेनी। हा। अन छोरी बदलेम छोरी काई चीज छ? काई की? अर नारी केरेचा केन? हा, केन। नारी काई सादाच काई? छेनी। नारी नारी क्या कहते यारो? हाँ। नारी रतन की खान। वा रे वाह। इस नारी के पेट पैदा हुए, हाँ, भक्त प्रहलाद वीर हनुमान। वा रे वाह। नारी कंती। हाँ। आवडा पैदास छ, हाँ। अन नारी खर रत्नेर खाण छ। अच्छा। नारी कंती सेवा भाया छ। वाह। नारी कंती जेता भाया छ। वाह। नारी कंती आलाउदल छ। हाँ। नारी कंती रंजिया गबरू छ। अरे वाह। केर कंती? नारी कंती। ई कोतळी पवित्र चावच। पवित्र चावच। तम क्यों नारी भी बस चावच। हाँ। नारी कोतळी पवित्र चावच। हाँ। सेवा भाया केगो तो एक शब्द। काई? काई ध्यान छ काई तमारो? हाँ। अरे बेटा, हाँ। सापेर मुंडेम लाल लाबच के लागो, लाल। लाल, लाल, वा रे वा, वा, वा। अब कतराकन साप मार नाके आपण। मार नाके। एकांदी सापेर मुंडेम लाबो काई लाल? पण सेवा भायार शब्देन खोटो केतो आहे? कोनी। साप केन को? केन? साप, ई 3.5 हातेर कुडी साप। साप, वा रे वा। 21 वर्षेरो छोरार कुडी साप, 18 वर्षेर छोरीर कुडी साप। साप, वर घरा। उंदूर जोड काई लागो, हाँ। मारुती महाराज वर घरा आवच लाल। लाल आवच वरे घरा। छोरी पुडीती जाबडा सडाव करिये। सडाव करिये। छोरा नाळी नाळी प्रकारे पावटा धमसाव करिये। वा रे वा। वेगी काई कुडी साप? अन कती ते आवाळो छ लाल? लाल केमेती? ई कुडी पवित्र लागछ। अरे वर घरेम लाल जलमेन आवछ, लाल जलमेन। आवछ। मारे भारतेरी सुंदर नार, ए याडी तू विद्वान आय। तारे उदरेन जलमे वीर जलमे। बलवान। स्वागत करू छु तमार, तमार थाने। रे काळ। मारे भारतेरी सुंदर नार याडी तू। तारे उदरेन जलमे, जलमे बलवान। स्वागत करू छु तमार, तमार थाने। ओ! ए भारतेरी सुंदर नार। वा। भारतेर का केर छ? का केर छ? भारतेर संस्कृती सेती श्रेष्ठ छ। सेती श्रेष्ठ छ महाराज। भारतेर संस्कृती सेती श्रेष्ठ। सेती श्रेष्ठ छ। हा। अन भारत देशेनच माता कच। का कच ना? पाकिस्तान, America, Europe, Japan जरी बी है, ओके। बाकी मोठे श्रीमंत देश छ। केनी वंदेन। पण वंदून माता केनी। केनी। फक्त भारतेन कच भारत माता। माता, वा रे वा। आवडी विद्वान संस्कृती ये भारतेर छ। हा। आणि ये भारतेरी सुंदर नार। अरे वा। याडी तू विद्वान। हा। तार उदरेन जलमे वीर जलमे बलवान। बलवान। स्वागत करू छु तमार। अरे वा। तम रत्नेरी खाण, रत्नेरी या। खाण। पच कुणस याडी? कुणस? आणि केरपेट आयो रत्न? केरपेट। केरपेट जलमो हीरा? हा। करन भजन को। हा। धन्य केणु रे ओ याडी जिजाईन। ए जलमेन लाई तो राजा शिवाजीन। ओन सिकाई धडो, वजी चलायेरो घोडो, अन घोडो लेताणी रे राजा रणभूमि पर दौडो। हाते माई झलाई तलवार याडी तो। तारे उदरेन जलमे, जलमे बलवान। स्वागत करू छु तमार, ए तमार थाने। ओ! धन्य केणु याडी जिजाईन। अरे भाई वा। जलमेन लाई राजा शिवाजीन। हा। ओन सिकाई धडो। वा। चलायेरो घोडो। अरे भाई वा। घोडो लेताणी राजा रणभूमि पर दौडो। दौडो, दौडो। हाते माई झलाई तलवार। तलवार, वा रे वा। अब ठीक छ, याडीन सिकाई वेती, हा। तो कुण बणतो? ए, बणे नवाड राहनु। राजा शिवाजी काई बिगडो कोनी काई? बिगडो नी। तम को हमार औलाद बिगडरी छ काई? कोनी बिगडो नी। एक दिन राजा शिवाजी बिगडगो। हा। एक दिन रातेर 12 बाजरे। हा। मनक्या दोस्ताना बिगडावच कुण? कोण दोस्तानो? दोस्तानो बिगडावच। हा। तमार हमार सोबती बिगडावच। बिगडावच। शिवाजी राजा जकोण एक दिन सोबती सोबत तमाशा देखेन चलो गो। चलो गो। तमाशा देखेन चलो गो। हा। याडीन मालम गो 12 बाजे लग मारो शिवबा कत चलो गो। कत चलो गो? याडी बापेर कर्तव्य छे बेटी बेटा ध्यान देयचे। लक्ष देरो। हम केरे हमार बेटी का बिगड़री छे, हमारो बेटा का बिगड़रो छे। हा, लक्ष दे। आप ध्यान देरे कोनी। हा। जिजा याडी मारो बेटा कत गो, रातेर 12 वाजे लग आय कोनी, देख लीधी। वा। वोज वेळे कोण खोलीम कुंडी नी। वा रे वा। शिवबा, कत गो तो कलागो। याडी केलागो सोबती सोबत तमाशा देखेन गो तो। वा रे वा। मारो सपनो छ कला तोन देशेर राजा बनाऊ। हा। तोन सुरवीर बनाऊ। हा। तोन लढावा बनाऊ। हा। आणि ये देशेर राज्य मिटाऊ। वा रे वा। जे मुस्लिम धर्मेर राज्य मिटाऊ। हा। आणि तोन राजा बनाऊ, मारो सपनो छ। आणि तू काई तू आज तमाशा देखेवाळो, सवार काई करेवाळो? तमाशा राजा बणी छी काई तू राजा? याडी दुसरे दन खोलीम बंद कर दिनी। बंद कर दिनी। लुगडा पेर लीधी। वा। गजरा, हा। मेकअप, वा। घुगरा बांध लीधी। हा। शिवबार हातेम ढोल ताशा देना की। ढोल ताशा दे दिनी। शिवबा, हाव। तू ढोल बजा कलागो, मन नाचू छू। नाचू छू, तार याडीर तमाशा देख। लोकुर काई तमाशा देख, याडीर तमाशा देख कलागो। शिवबा आंकीम पट पट पाणी भर लीधो। भर लीधो। याडी, आज यदि तमाशा देखेन जाऊ कोनी। जाऊ कोनी, हनु छिचारे लक्ष देणू लागी। याडीर शिकवाडी मान लीधो। वोज वातेन फिट कर लीधो। वा। आणि शिवबा तयारीन लागो। लागो, लागो, लागो। शिवबा तयारीन लागो। अरे कल्याणेर खजिना लुटेन आय। हाय। कल्याणेर खजिना लुटे सुभेदारेर मुस्लिम धर्मेर स्वरूपवान बाई वठान लियाय। लियाय, लियाय। कुण? शीख सैनिक। हा। शिवसैनिक, हो। मुस्लिम धर्मेर बाई वठान लियाय। हा। लान दरबारेम हुबो किदे। किदे। राजेश्री, हो। तुम्हारे लिए तोहफा लाए बोले, तोहफा। अरे वाह। जन शिवबार याडीर माते मारी विचार चालू र। हा। मारी याडी काई किती? काई किती? जरी परधर्मेरी वियो, हा। पण दुसरेर तमाशो देखणो बरोबर छेनी। छेनी, छेनी। जना ऊ बाई थर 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 धुजरी। धुजरी। मुस्लिम धर्मेर बाई, हा। लट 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 हालरी। हा। एर हातेम तलवार छ, काई मारच, हा। काटच, का ओर घरेर बीर करन काटच कला। अरे वा, धुजरी। ओर मनेम एक एक आवनी, एक एक जाव। एक एक जाव। पण शिवबा मुंडे माईती सवाल छोडो। काई छोडो? शिवसैनिकेन को, तुम्ही गप्प बसा म्हणे। हा। आवाज बंद कर नाको। हा। आणि शिवबा मुंडे माईती मुस्लिम धर्मेर बाईन को। को। नको भिऊ, नको कापू, नको थरथरू। अरे भाई वा। नको भिऊ, नको कापू, नको थरथरू। हा। तू माझी आई, मी तुझा लेकरू। अरे वा। मुस्लिम धर्मेर बाईन याडी को। वा, याडी को ना, देख कतरा ओर ई। येन कच मर्द मराठा। वा रे वा। वन कच शिवाजी महाराज। हा, जनाती महाराज पदवी मळियो ना। आबेरो महाराज। परधर्मेन याडी केवाळ तो काई? हा, कोनी। करताणी आबेर फक्त काई वेरेच? नाराज वेरे। 3 घंटारो महाराज, हा। आणि 21 घंटा फरार। फरार। असो महाराज, जय जय महाराज। पण महाराज लोक बिगडरेच केती। बिगडरेच केती। शिवाजी महाराजेर डिग्री उमकळा लिदो, याडीरो शब्द पाळ लिदो, हा। मुस्लिम धर्मेर बाईन याडी जाण लिदो। याडी जाण लिदो। करताणी ओर ऊ याडी कोथळी माईती जो गर्भे माईती संस्कार शिकाती लाई, तो शेवटपर्यंत शिवाजी राजा, राजा बणास लक शिकाई। आपणे महाराजेर हाल वेरेच महाराज। आणि आपणे महाराजेर हाल काई, अब ताल अब देखे जायनी। हा। जतराई हमार सामने मुकाबला महाराज आवच मारोती महाराज। अब ओडी जान तू कनाई मने उंदुर घरेर तमाशो देखन आजो फक्त कशेक छ जको। ते काई छ जको। उंदुर वागणूक कशेक छ, उंदुर आवलाद कशेक छ, हा। वो दररोज काई काम करच, हा। ऊ से दिका जावच आपणेन। केरच काम छेनी। हो। करताणी के पुरता महाराज रेनी। छेनी। अरे टेजे पुरता महाराज छेनी। कोनी। जरच म को की जागा नारदेर छ। हा। आता खोटो बोले सारू छेनी। छेनी बाबा। आता लबाड बोले सारू छेनी। छेनी। आतेर महाराज लोक पिसा ले जारेच माऊली। हा। आतेर पिसा ले जारेच पत्ता रमरेच। पत्ता रमरेच, दारू पिरेच। आतेर पिसा ले जारेच दारू पिरेच। अरे वा। आतेर पिसा ले जारेच वरली रमरेच। बाजी कररेच। आणि सेवा भाया काई बगर तमाशो देखरी बे काई। देखरोच उचे दिसे। बोटी रांधन खावा। येंदूर बरोबर जे महाराज छ, हा, सब रिटायर छ, काही चले गे, काही रिटायर छ, हा। काही अर्धांग एमएलए छ। वा, वा, वा। आणि ये महाराज सोबत जे दी तीन ये गाडी छ, ये टाटा बिर्लारी छ। हा। ये ओरिजिनल गाडी छ ये। ओरिजिनल गाडी। का गाडी छ? हा। वो गाडीन टिकावं लागच। हा। आपण गाडी लाचा मोटरसायकल। वा रे वा। अब ओम घासलेट नाकाचा काई? कोनी, छान छान नाकाचा। पेट्रोल छान छान नाकाचा। छान नाकाचा। आणि घासलेट नाकाचा कतरा दन चाले येऊ? कतरा दन चाले वा। जी मार सोबत जे दी तीन जे गाडी छ, हा। ये घासलेट जायच कोनी दिनी माई। जायच कोनी दिने जाय। ये ओरिजिनल पेट्रोल नाकाच। हा। आणि ये जर घासलेट साम गे ते, हा। अतरा मलक फरे वाळते काई? कोनी। करताणी येन टिकावं लागच। टिकावं लागच। ई सरस्वती वो सेवा भायार छ। अरे वा। सेवा भायार ऊच मागणी मागूची, प्रभु। हा। हमेन सत्संगेम रे the. अरे वा। हमेन वाईट व्यसनेम मत जाय the. हा। समाजेर सेवार माई रे the. वा। हेची दान देगा देवा। तुझा विसर तुझा विसर न व्हावा। हा। गुण गाईन आवडी। हीच माझी सर्व जोडी। न लगे मुक्ती धन संपदा। संत संग देई सदा। तुका म्हणे गर्भवासी। की घालावे आम्हासी। आपण शिवाजी राजा बणावा कोनी। कोनी। आपण सेवा भाया बणावाळ छेनी। कोनी। पण म तू कूचू, आपण जेता भाया बणावाळ छेनी। हा। आणि आपण आप साहेबही बणावाळ छेनी। कोनी, कोनी, कोनी। पण म कूचू, आपण साहेब बणानी आब, हा। पण साहेबेर बाप तो बणा। बाप बणा, बणा आपण, बाप। बेन साहेबेर बापे माईती जरी हुगे। हा, साहेबेर दादा बणा। दादा तरी बणा शेवटी। छ कोनी चान्स मारते आपल्याला। हा, चान्स। पण आपण सेज हुकान बेसरेचा। से हुकान बेसरेचा। शाटा थोडा। हा मावे ते अडाणी रे, रेगे अडाणी। ए बेटी ना घडाणी रे, बेटा ना घडाणी। हा शाळा शिके कोनी, साहेब बणे कोनी। आबा साहेबेरो बापा बणाजो। आ मावे ते अडाणी रे, रेगे अडाणी। ए बेटी ना घडाणी रे, बेटा ना घडाणी। आमा शाळा शिके कोनी, साहेब बणे कोनी। आबा साहेबेरो बाप बणा। ओ! हम वेते अडाणी, रेगे अडाणी। रेगे अडाणी। अब बेटीन घडाणी, बेटान घडाणी। वा। हम शाळा शिके कोनी, साहेब बणे कोनी। बणे कोनी बाबा। पण आप साहेबेर बाप बणजोनी। बणजो, बणजो, दादा बणजो। बणेनी काई? बणच, बणच। बणच, मनक्या बणायेर तयारी लागच। तयारी लागच। पण हमार तयारी छेनी। छेनी। कुणकच पिढी घडेनी। घडच। एक एक लोक तीन तीन पिढी घडा नाके। वा रे वा, कुणस लोक? ए आपणे भारतेर माई। हा। तीन तीन पिढी घडाय। हा। एक माटी काई म्हणो? काई? स्वतः पंतप्रधान बनो। स्वतः पंतप्रधान। स्वतः पंतप्रधान। पंतप्रधान बनो। हा। वोतातीच भागो काई? कोनी। पंतप्रधानेर बाप बनो। बाप रे, पंतप्रधानेर बाप। स्वतःही पंतप्रधान बणगो। हा, बाप। पंतप्रधानेर बापही बणगो। अन पंतप्रधानेर नानाही बणगो। बाप रे। केवढी डिग्री आहे की? म कूं छूं आपण एकांत बणाव माईर। कुणसो छ? ओर नाम छ पंडित जवाहरलाल नेहरू। नेहरू। स्वतः पंतप्रधान। हा। कुंडीन बणाय पंतप्रधान? इंदिरा गांधी। इंदिरा गांधीर बाप बणगो। हा। राजीव गांधीन बणाय पंतप्रधान, पंतप्रधान नाना बणगो। अरे वा। लोक तीन तीन पिढी घडावच। हा। पण घडाय सारू जीवन छ। हा। केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे। वा। आपण करेशिवाय वेनी। वेनी। कारण काई को भजन? काई को? आमावे ते अडाणी रे, रे गे। अडाणी, ए बेटीन घडाणी रे, बेटान घडाणी। आमा शाळा शिके कोनी साहेबा बाळे। कोनी। आबा साहेबेरो बापा बणा। ए शिक्षण चराई तो वाघणेरो दूध भिया, वाघणेरो दूध। ए पछाली जो येन वेदावा सरी जीता रे, वेदावा सरी जीता। ए बुद्धि ना लढाणी रे, माथे ना लढा। आबा शाळा शिके कोनी साहेबा बाळे। आबा साहेबेरो बापा बणा। ओ! शिक्षण छ वाघणेरो दूध। वा। पचाली जो येन वेदाव सेरी जीत। हा। शिक्षण बेटी बेटार घरेर नकाशा बदलच। बदल जावच, बदल जावच। जो बेटा बुद्धिवान छ, वा, ओरो नकाशा बदलच। बदलच। आपणे घरेर पानोळी बदलेनी। पानोळी बदलेनी। आपण बाथरूम बदलेनी। बदलेनी, बदलेनी। काई ताकद शिक्षणेम। वा रे वा, काई छ। जे पचाली दे, हा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे। वा। याला जो कोई पचवेल, वा, एक दिवस गुरगुरल्याशिवाय राहणार। वा रे वा वा, ये हितेरी वात। ये हितेरी वात। हा। शिक्षणेम ताकद छ। वा, वा। आज ये जगेरे माई सेती मोठो शिक्षण छ। वा, वा। अन शिक्षणेती प्रगती वच। वच, वच। बेटी बेटा बुद्धिवान वच। हा। अन औलादेर लार पिढीती पिढी पिढीती घडच। वळण लागतो चालच। हा। बस काई काई ओमाई बस निकळी जावच खराब। तम के बा शिक्षण छेच आछे काई। काई काई शिक्षण घणे काई काई केत सुई पछ। हा। काई काई क्लास वर जायल छ। अरे वा। पछ वंदुरो बुद्धिरो दोष छ। दोष छ। पण शिक्षणेम ताकद छ। अरे वा। अन शिक्षणेती नकाशा बदलच। बदलच, बदलच। पछ आपण भी हा। नामदेव महाराज, हा। अब तो ओडी एकांदे आई सा मारुती महाराज, आबुडी असं आयोजन देखाया तो मेरे बाई के सारू टेच छेनी। कोनी, कोनी। ई जे मारो मंडळ छ, हा। एमाई फक्त म एकलो शिको साको छु। हा, हा। मार लार जे तिन्ही जिलकरीच अंगठा बादर्स। हा। म्हणून सही केम शिके, रात्री शाळेम शिके, रात्री शाळेत। प्रौढ शिक्षण। रात्री शाळेत शिकेचो। हा। म्हणून टई आयनी, फन आयनी, हा, हा। भजनेम झगडन जग फर रे। वा, वा, वा। वाजतो आयनी, अभि म्हणून गाडी पाठी वाजतो आयनी। हा। मार लार लार चालू करतो गाडी लार लार जत्रा। वा रे वा, वा। पण तिन्ही अंगठा बादर छ, हा। मारुती महाराज, तिन्ही साहेबेर बाप छो। बाप छ, हा। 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 ई भजन वरसार तो काढो बस मग। तिन्ही अंगठा बादर छ, नी भजन बोल रे कोनी हो। कोनी। पण तिन्ही साहेबेर बाप छ। वा, वा, वा। येर छोरी मास्तरणी छ। हा। ई नगर वाजवाळेर। हा। येर छोरा जग वनरक्षक छ। वा। नागपुरेन। हा। अनु आमार टोपी वाजो जिलकरी छ। हा। और दी शिचार कर्मचारी छ। वा, वा, वा। एक वनरक्षक छ आणि एक स्वतः कंपनी छ पुणार माई। वा, वा, वा। ओ कतरा कमारोच बिचार वरून मला मा। वा, वा, वा। स्वतः कंपनी छ। हा। ये तिन्ही साहेबेर बाप छ। हा। तम के पण सेवा भाया मार सामू देख लीधो। हा। मारुती महाराज। म केव करू तिन्ही साहेबेर बाप छ, साहेबेर बाप छ। तारो काईच महाराज। तारो औलाद काई करच। हा। मारो लागू आप काळ। हा, हा, लागो। सेवा भाया पंजाबी ड्युटी करू जाऊ। हा। आर्मीर माई। मग सेवा भाया खासत देखो तो भजन सेवा मळगी मग मन। ई केसारू भजन छेनी मंडळी। ई केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे। भजनेर माई कराई आत्मा दुकान कराई किरी भजन किदे कोनी। किदे कोनी। नामदेव महाराज फोन आये तर मारुती महाराज काय तारीख वेगी मार। हा। हवं तो हवं कराई तारीख पाडो कोनी। पाडो कोनी। कतरा दिची पण ठराय कोनी। कोनी। छ जकोण छ। हा। रेल्वेती प्रवास किदो। हा। अब एसटी ती करो जो काही हाफ तिकीट से एकदी करतानी। हा। पण तरी निवळ पिसा सारू भजन छेनी। कतरा कमायवाळ छा आपण। हा। अरे ई जिंदगी बार बार छेनी। छेनी। करतानी करा। कोईतरी ई असो भजन्या, म मार गामीन भजन्या बोलावू छु, मोठे मोठे महाराजांनी फोन लगावू छु। हा। कोई 11,000। हा। कोई 15,000। अरे वा। मार तो 21,000 होत नाराज जाऊ पछ म। हा। की बा, म मार मोकळे मनेती म कती नु चलो जाऊ छु। हा। अन मार गामेन तम अतरा पिसा मागोच, खूप नाराज जाऊ छु। हा, हा। फक्त एक बाबूलाल महाराज मार के पर्या, हा, हा। आणि तुकाराम महाराज। हे दोई आवच। मार बोले प आवच। आवच। ओन मालम छ कमी देनी महाराज। हा। आता दूर फरच भा, तो ओंद्री बी कसर रकाडूनी, पब्लिके माईती ओती ज्यादा कर दूचु। अरे वा, वा, वा। असे काही काही महाराज छानू काही छेनी। सब पिसा कमाई सारू जिंदगी छेनी। करतानी ई जिंदगी बार बार छेनी। भगवंतेन मांगणी मागा प्रभु, ई पुन्हा पुन्हा ज्ञान छेनी, पुन्हा पुन्हा मोको छेनी। आणि ये जीवने मायचा, अरे काई ले जावाळ छा, काई सोबत ले जावाळ छेनी। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। थोडा देर जिंदगी छ, सेती आचो वगन जावा, आचो कर जावा, अन आचे माईती जिंदगी पार लंग जावा, पार लंग जावा। जन गोरमाटीरो दादा एक छोरान जतायो। गोरमाटीरो जुनो दादा भजन कीधो, आणि अज्ञानी जीवेन जतायो, अज्ञानी जीवेन जतायो। काई को? काई को? गोळेरी। ए, हरी रे। मेली नाम गोळा कंखर कंखर कोले। कंखर कंखर कोली म गोळा भवसागर तरा दो। ओ! पेनार दादा भजन को बोलो। ओरो भजन छ। वा, वा। गोळेरी भेलीन मकोडा कंकर कंकर खोक लागो। केन को गोळेरी भेली? गोळेरी भेली कुण? हा, कुण? अन मकोडा कुण? कुणसो? गोरमाटी डोकरी केती ती, ए मकोडा। हो। मकोडा केरो डोकरीन, याडी। हा, गोळेरी भेली वटान लावू चुकला। ए बेटा, काई तार जन डोकरी काई कच? काई? ए बेटा, तार कडसास देनी, कडसास। देनी। मकोडा काई मानेनी, मकोडा काई। मानेनी। जैसी पिपीली की गोडी, वाह। अर्ध तुटे परी ना सोडी, हा। तैसी जीवा लागे गोडी या संसाराची। वा रे वा, वसोच बापू, वा, वा। गोळेर भेली म्हणजे संसार। संसार। आणि अज्ञान रूपी मकोडा। मकोडा। मारो उडी। मारो। छोरा काई कुंवारो रियो। हा। कणाशीक वाया वच। कणाशीक वाया वच। कणाशीक वाया वच। पण जेर वाया वेगो, हा। वोन पूछो तम कसे काई झोक छ? अरे कसे काई झोक छ? हा। आप जमीन, आप काई काम छे? साटा तोडेर पाळी आवच। जेरो वेरो कोनी, हा। उ कच कणाशीक वच। हा। पण जेर वेगो, वोन पूछो कसे काई छ? हा। आप काई मजा छेनी। असो हाल छे संसारेर। वा रे वा। असो मेळ छे महाराज। हा। काई करा पछ? काई? जू डोकरी ओन जतारी। जताई। अरे मान ले बेटा मान। हा, हा, मकोडा मानेनी। मानेनी। गोळेरी। ए, हरी रे। बेली ना मकोडा कंखर कंखर कोले। कंखर कंखर कोली मकोडा। भवसागर तरा जोरे। आहो, डोकरी डोकरा मकोडा जता रे। वा। ई काई पट्या मानेनी। मानेनी। पण मानेस नी केलागो, हा। पण हम काचा जको सांभळ। सांभळ फक्त तू हमा काचा जको। मिठो वतरा। ए भिया। गोळ चिकटो हसाबा करतो जोले। हसाबा करतो जोली मकोडा भवसागर तरा। आहो, ढेर मिठो छ केलागो। तो मिठो लागरो छ। वा। पण जतरा मिठो छ, ओतरा चिकटो छ केलागो। बेटा फस जाईस रे। मोठे मोठे गेले पुराण, खेकड्याचा अलग रान। अरे वा वा। माया नदीचे पाणी बहुत ओढितो। भल्या भल्या पवणाराशी उलथून पाडितो। आचे आचेर थाक लागी कोनी बेटा? कोनी रे बेटा। पण तू काई मानेस नी। हा। मानेनी। हा। मारो मकोडा झपट। मारो। कसगत हुई? कस, कस? चिकटे माई। ए हरी रे। पग फासगो काढ काढ हारगो। काढ काढ हारगो नी मकोडा भवसागर। आहो, चिकटे माई पग फसगो। वा। काढ काढ हारगो। अरे, निकळे नी पग। निकळच काई? निकळे नी संसारे। देखो पण एखादी काढन जमच काई मारुती महाराज? जमेनी आप, जमेनी। जमेनी पछ टाबू। हा, हा। एकदा अटक गो। हा। ऊ आटगो। हाव। की डायरेक्ट ऊच सटकगो। सटकगो। वोते लग निकळे देनी। निकळेच देनी महाराज। वोरो काम जसो छ। हा। अन आपण केरेचा संसार काई छ, काई छ। माया काई छ, हा। ईज वोरो खेळ छ। काई छ। येन फक्त थारा कोनी लागे दिनो सेवालाल महाराज। अरे वा। येन थारा कोनी लागे दिनो रामराव बापू। अरे वा। येन थारा कोनी लागे दिनो रामदास स्वामी। हा। ये बणगे स्वामी। आले तरेगे। ये जेन थाराच कोनी लागे दिने। कोनी। स्वामी विवेकानंदे सरीक। हा। ये जगेर माई मनेनच कोनी, इंद्रियेनच कोनी, भगवंतेन जितलीदे। अरे वा। आणि भगवंतेन जिते सारू भजन छ। हा। आपण संत के आपण मायाम छा। अरे वा। आपणेन अब छुटेवाळी छेनी। छेनी। पण माया माहिती। हा। माया कते लग छ। हा। वोन वय मर्यादा देमेले। देमेले छ, दे। मायार बी वय मर्यादा छ। हा। मायारे माहिती अब ये मायान आपण अतरा दन माया माई आपण गुतागे। हा। पण येरे बाद आपण थोडा जे शेवटेर आपण दन छा अब। हा, हा। पडी दन रेगे अब। हा। शेवटेर दे आपणो क्षण छ। वा। ये फक्त भगवानेर नामे माई गुतावा। अरे वा। प्रभु, अबे लग हमेन संसार हरा नाको। हरा नाको। हमेन बेटा, बोडी, संसार, वावरा, शिवरा, येर माई हमार चित लागो। फक्त हमारो मन अब तार सामू लागे द, तार सामू आ। लागे द। सेवा भायान ई प्रार्थना करा, प्रभु, हा। ई तार नामेर हमेन गोडी लागे द, अरे वा। तार नामेर हमेन प्रसाद खायेन मळे द, हा। अन ई सत्संगे माई हमारो जीवन जगे द, जीवन जगे द। दे द प्रसाद तार पगेरो रे, धडोसी का जीवन जगेरो रे। खावा प्रसाद तारे पगेरो रे। धडोसी का जीवन जगेरो रे। खावा प्रसाद तारे पगेरो रे, धडो जीवन जगेरो रे। दे द प्रसाद तारे पगेरो रे। धडोसी का जीवन जगेरो रे। आहो। ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो। अरे वा। हा। केर कृपाती? गुरुर कृपाती। ज्ञानदेव महाराज कच आवडा ज्ञानी मनक्या। हा। मग गुरुर कृपाती मारो उद्धार वच। उद्धार वच। पण सेवा भायान काई मांगा आपण? काई मांगणी मांगा? दे द प्रसाद तारे पगेरो, हा। अन धडोसी का जीवन जगेरो। अरे वा। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। सेवा भाया कारकिर्दी काई मागेर छेनी। हा। तार पगेर प्रसाद का मागेर छ? का मागेरो? वो पगेम काई छ? काई छ? संत चरण रज लागता सहज। वासनेचे बीज जळोनी जाय। अरे वा। ई जो बाळतो विय, हा। तो ओर पगेम ताकद। हा, गुरु बाळाचू। ओर पगेम छ, अरे ओर पगेम जर मातो टेकतो विय, हा। अरे सारी जग मांगली दे। हो। प्रभु राम प्रभु। हा। वो मेती जीत जाताना आवगो। हा। सारी जगेन वेटन दे नाको। दे नाको। केनी लंका दे नाको, केनी काई काई दे नाको, ई दे नाको। हा। अब ये हनुमान बाजू बट तुन काई चायनी काई केलागो। हा। हनुमान कर तू ही मांगलनी। मांगली। वनी दे नाके हार। हार दे नाके। मोतीर हार दे नाके, रत्नेर। हार। ई पट्या लिदो। हाव। एक दाणा चाबन थुक, एम राम छेनी। काई छेनी। वो मोतीन चाबन थुक। थुक। एम राम छेनी। हा। ई काई कामेर छ केलाग मार। अरे वा। पण लक्ष्मी कर तो अपमान करू छ केलाग मार भाईरो। हा, हा। अपमान अपमान कोनी कररो। एम राम छेनी, ई मोतीर नवरत्न हार मन चायनी। हा, ई करे छेनी मना। काई चावच केला बस। हा। सेज आग्रह करेन लगे। वा रे वा। हनुमान आग्रह करेन लगे, सेज चावच, काई चावच, काई चावच, काई चावच। हा। तम केचो तोच मागू छु केला बस। वा रे वा। लोकून तो केला एक एक पद दिनो केला, मन दी पद चावच केला। हा, कुणास? येरी पटेल मावळो काही साधाच काही? हा। हनुमान छोर नाम। हाव। लोकून केला एक एक पद दिनो छी, अब काही काही मंत्री लोकून छन दी दी पद देखो तम। हा, छनी, छनी। खाता। खाता। खाता वाटा बच्चा कोण दिदी सकाई केनी। हनुमान केला का मन एक चायनी, दी पद चावच। हा, कुणास? दी पद मागो पटिया। हा। कुणस पद मागो? हा। दोई पग माग लिदो। अरे वा। मन फक्त राम प्रभु तार पग चावच, तार पगे मार सत्ता चावच। अरे वा। आज बी रामेर मंदिर वे तो पगे कन मारुती महाराज हनुमान। मारुती छ जोत। सीता जरी वे तो छेनी। छेनी, छेनी। यो मारुती महाराज भेजो राजा। हा। जेन मारुती महाराज भगवान तेरे पग मागच ना, आपण काई मागा? मारुती महाराज मागो। नामच माग लिदो। नामच माग लिदो पट्या मारुती महाराज बखत भेटवी कोनी हमार। माग लिदो। मारुती महाराज काय म्हणजे तीन कार्यक्रम वेगे। भाग्यवान छु। आचो कार्यक्रम करू छु बी। हा। तो प्यारे भाइयो, भगवंतेन काई कोनी मांगा। हा, बस, प्रभु, बस। ई जीवन हमेन पुन्हा छेनी। छेनी, बस। अब रेगो जो कोनी जवन, ई आता जे जीवन छ हमेन फक्त सकेती तार नामेम जगे द। हा, हा। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। भूल मत पडे द। हा, हा, बस। आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे। भगवंतार नामेर माई, हा। हा। लीन रेद। हा। आणि मार समाजेन सद्बुद्धी देद। हा। अज्ञाने माईती सज्ञानेन जायद। हा। अन थोडा जण अब चलेगे जो जे की नवजवान सांभळेनी हमार। हा, हा, सांभळे। वंदून आप सांभळन, जे सांभळते सांभळेन फायदो छ। हा। अन न मानते हो तो काय विचार छेनी। छेनी, छेनी। पण हमार जिंदगी हमेन सकेती जायद। अतरा भगवंतेन प्रार्थना मांगा आणि अतरा पुरता मार कार्यक्रम पूर्ण विराम दूचू। अन गोपाला गोपाला ओ देवकी रो नंद। हरे गुरुदेव गुरुदेवा राय। जय सेवालाल, जय सेवालाल। प्रेम सिंह महाराज।